ये काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल सस्तार मिलला आनिची तो पाई घोड़ार बाल सेटा मुको करबी खाली बाबा मोर देखुन एटी केते अछि से तोर थिले कोन ये घोड़ा बाल तो गोडरे बांध नै अंटारे बांध देउ जे ये टोका मानको नजर आउ पड़िबो नै अच्छा अच्छा कोटले दिन तो आम गाड़ी इतने लोग देखी नथिली इमला आम गाड़ी कोन होउछ ना कोन बा अच्छा मौसी एटी मोडे डिया मारची मौसी इलो मौसी हस को चिन्नी पान न बा इलो मौसी हसी लाड़ी छाड़े चिन्नी पान मौसा नड़िया मौसा एटी मोडे डिया मारची मौसा मौसा को लाच करछ ना कोन अच्छा मौसा गोटे कथा पचार भी सत्य कहबो काली रामचंद्र राजा होतिली देखिबा को जाइतिलो ना जाई नथिलो बा जाइथिला माउसी की नैथिला आउ सुनिलो गोटे कथा जाइथिला टी आसिला बेले को मो खाली बापा को देखिछ देखिन मोला खाली बापा को देखिना ते को चोरी एले माउसी माउसी बा एटी मुटिया मारची माउसी इलो माउसी इलो लाज कला मो को तो मोला सुनना तो देड़सर मते लाज करछ बा माउसी आ मो खाली बापा को देखिथिलो माउसी को किछि कहनी बा मला गारे काहा को पचारबी मला शांति बोला हजिला बोले जो खोजिला ठीक शांति एटी मुंडिया मारची शांति मालो शांति बुढ़ी दिए था मला मला शांति मते चिनी पाइला ना चिनी पाइलो नी ना चिनी होनी चिनी पानो को गोरा गोरा अच्छा शांति ये देखिबा को करबो सुंदरी न हो एते सुंदरी के मितिला मालो कोनाला रे गातो थेला मला उल्ला शांति की को नाले रे गाते की सुंदरी हेलानी नाला रे आ कोडी गातो तेला मु कही बा इले शांति तमे मते चिनी पाइलो ना चिनी पाइलो नी अच्छा शांति आम जो गामुंड पाखे जो बर गछ बर गछ बोले जो कुड़िया घरटा बा सेटा पर आम घर हेटा तम घर हां पैरा किलो मा शांति सेटा पर तो बा ताकरी घर बहु मु परा ताको घर बो हां पैरा आलो सनेई घर परा ताकरी परा तार घर तू भाई बाबू सीएमओ कहता है आलो सनेई तो कहता तो कहता मैं भी कथा ले सुन शांति मु जाइतिली काली रामचंद्र रचा होतिले आ झिया हां रामचंद्र रचा होतिले मते एकुटिया निमंत्रण करथिले एकुटिया मु जाइतिली देखिबा को मु कोन सुनिले मोर सिया आसीचंती बोली आलो सनेई पर आउ दुगुडी बुला आसी अत घंटे लासी कोन कहबी शांति शांति की दुख कइलो शांति ओ अंतर कांदु पर मु दुख कहि पानी कि सही पानी सुनिला शांति शांति से आसिलेनी अत घंटे ला से आसु मते खोजुतिबे घर द्वार खोजिबे न खोजिला माने मत खोजिला कहला मो सुमी आसी कहला मो अंतर कांदु शांति ओ छाड़ शांति मु जाउछि आको बेगी मो घर को पळेबी तमे टिके पछे आसुतिबो बा को काहे के बा कोन काहे के बा रात अधरे कुडे छियो पिलाटे मो केही जिबी शांति आलो तू गले मु तो पछे गले लोक माने को कहबे शांत नै के उडे जाउ मला तमे लोक कोटु को पाइ बाबा मु तमको डाकुती तमे मो पछे हां पाइरा आसना तू गोटे काम करी आगे चले मु तो पछे दंठन देखि जाउ एई कथा तो हमरा आस तू जा आस देख के जा हां देख मला शांति हां शांति बा एट जाउ आइला को आइला तो हां देखिलो शांति कोन देखिबी मु गला बेले को कबाटा को मेला कर देके जाइथि
କବାଟାକୁ ମେଲା କରିଦେଇଥିଲେ। ହଁ ପରା। ଆଚ୍ଛା ତୁ ତ ଗଲୁ ହଁ କବାଟା ତୋର କଣ କରୁଥିଲା ମେଲା କରିଦେଲୁ? କଥା କଣ କି ଶାନ୍ତି କେଡେ ବାଜ୍ୟ ଗଲା ବେଳକୁ ମୁଁ ତାଲାଟା ପାଇଲିନି ତ ସେଇଥିପାଇଁ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି। ତର ତର ହେଇକି ପଳେଇଥିଲି ତ ମେଲା କରିଦେଇଥିଲି। ମଲା ଯା ତୁ ତ ଓହଳା ପାଉନୁ। ଆସିଲା ବେଳକୁ ଭିତର ପଟୁ କବାଟ ଦିଆ ହେଇଛି ଶାନ୍ତି। ତୁ ତ ଓହଳା ପାଉନୁ ଆଗକୁ କେମିତି ଯିବୁ? କେମିତି ମୁଁ ହେଇଯିବୁ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି ଆସିଲା ବେଳକୁ ହେଇଯିବୁ ଭିତର ପଟୁ କିଏ କବାଟ ଦେଇ ଦେଇଛି। ହଁ ମାନେ ଚୋର ଫୋର ହେଇନି କି? ଶାନ୍ତି ତମେ ମତେ କାଇଁ ଡରଉଛ ବା? ଚୋର ନୁହଁ ମୁଁ ଟିକେ ଡାକୁଛି ଶାନ୍ତି। ଡାକିବୁ? ହଁ ଡାକୁଛି। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲ। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲୁନ। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲ ବା। ଶାନ୍ତି ଓଲୋ କବାଟ ଫିଟୁନି ବା। କବାଟ ଫିଟୁନି? ଡାକିଲି କାଇଁ କବାଟ ଫିଟିଲାନି? ଗୋଟେ କାମ କରୁନୁ କହୁନା। ଆଉ ଦିଥର ଖୋଳେଇକି ଯାକେ। ଆହୁରି ଦିଥର? ମୁଁ ଠିଆ ହେଇଯିବା ଭୟ କରୁନି। ହଁ ଡାକୁଛି। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲୁନ। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲ ବା। ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛ ହେ? କବାଟ ଖୋଲା। ଆରେ ଖୋଲୁନ। ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛ ହେ? କବାଟ ଖୋଲା। ଆରେ ଖୋଲୁନ। ତମେ ଯଦି ମୋର ଧର୍ମ ପାଇନା କରିଦେବି ଟିକେ ଗେଲ। ଆରେ ଖୋଲୁନ। ତମେ ଯଦି ମୋର ଧର୍ମ ପାଇନା କରିଦେବି ଟିକେ ଗେଲ। ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛ କି? କବାଟ ଖୋଲା। ଆରେ ଖୋଲୁନ। ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି ବା ଆପଣଙ୍କ କହିଲେ ମୁଁ କଳିକି ଡାକିଲି ଦୀପଦ। ଦୀପଦ ଜାଗାରେ ଗୋଟେ ଗୀତଟି ବି ଗାଇଦେଲି। ଏଇ ଯୋଉ କବାଟ ଖୋଲିଲାନି। ନା ପରା। ଗୋଟେ କାମ କରିବା କହୁନାହାନ୍ତି। ମାଲୋ ଶାନ୍ତି ତୋ କବାଟ ଯଦି ନ ଖୋଲୁଛି ମୋ କବାଟ ଖୋଲିବ। କେମିତି କବାଟ ଖୋଲିବ ବା? ଚାଲୁ ଆମ ଘର ଆଡେ ପଳେଇବା। କଣ ମୋ ଘର କବାଟ ପଡିଛି କିନ୍ତୁ ମୂର୍ଖ ମାର୍ଗ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ ତମେ? ଆଲୋ ଆମ ଘରେ ରହିବୁ ନହେଲେ। ତମ ଘରେ ରହିବି? ମୁଁ ଖାଲି ବାବା ଯାଇଲେ କଣ କରିବି ଜାଣିଛ? ନାଇଁ ସନେଇ ଆସିକି ମତେ ଖରାପ ଭାବିବ। ଗୋଟେ କାମ କରିବା। ଆଲୋ ମା ସନେଇ ତ ଆସିଲାଣି ଅଧଘଣ୍ଟେ ହେଲା। ଆଚ୍ଛା ସନେଇ ବସିନି ଆଉ କି? ନା ସନ୍ଧି ସିଏ ନୁହଁ। ସିଏ ହେଇଥିଲେ ସେ କେତେବେଳେ କବାଟ ଖୋଲି ସାରିଥିଲେ। ସିଏ ନୁହଁ? ନା ଗୋଟେ କାମ କଲେ ହବ। କଣ? ଆଚ୍ଛା ମା ଶାନ୍ତି କବାଟକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା? ଆଚ୍ଛା ତମେ ଯଦି ଗୋଟେ ନୂଆ କବାଟ ଦିଅନ୍ତ ତାହେଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା? ବଢିଆ ହୁଅନ୍ତା। ଆମ ଖତରା କବାଟଟାକୁ ଆଣିକି ଦେଇଦେବି ଆଉ କଣ? ତାହେଲେ ମୁଁ ତାହେଲେ ଭାଙ୍ଗିଦେଲେ ବଢିଆ ହୁଅନ୍ତା। ତାହେଲେ ଶାନ୍ତି ତମ କଥା ମାନେ କି କବାଟ ବାଡିକି ଭାଙ୍ଗୁଛି? ତମେ ନୂଆ କବାଟ ଦବ? ହଁ ମୁଁ ଦେବି। ଦବ ତ? ହଁ ଦେବି। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲ। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲୁନ। ନା ଏ କୁକୁର ପିଲା ବାହାରିକ୍ଷା କବାଟ ଫିଟେଇବନି। ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ? କବାଟ ଖୋଲ। हे प्रभु, हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदे, ये क्या हुआ? शांते शांते मुखरे गोटे माइकुती पस जाई आज्ञा। माइकुती? आज्ञा शांते सने अरे कोण गुडा देखे कोण गुडा? शांते ये कुकुर नु आज्ञा। कोण? भूत आज्ञा। भूत? आज्ञा शांते। भूत ना प्रेत? आज्ञा तते निशा आइगला कि? आज्ञा जहां निशा आइतिला सब छाड़ी गला आज्ञा। गंजे पुला पुला नौचो एठी बसिकी आज्ञा सब छाड़ी गलानी। छाड़ी गलानी? आउ निशा किछि नाही आज्ञा। मोर काई विश्वास हो नहीं। आज्ञा मोर काई विश्वास हो नहीं। विश्वास हो नहीं? आसुना देखिबे। मु को देखिबी। आज्ञा ठिया है। आज्ञा ताले पाखे ठिया त मु ଟିକେ ଭଲ ଦେଖିବି। पाखे ठिया त डर लागुची। हां या शांते ये भूत नुहा आज्ञा। भूत नुहा आज्ञा। आ कोन? ये शांते ये चिक्की मिकिया साड़ी पिन के माई पिला ठिया है आज्ञा। माई पिलाटे? आज्ञा शांते किरे सने? आज्ञा
ये तो स्त्री नहटी आउ ନାଇଁ ମ ଆଜ୍ଞା ଆଉ ये ମୋ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ ଚିରା ଫଟା ନୁଗା ପିନ୍ଧିକି ଆଇଥାନ୍ତା ଇଏ କଣ ଚିକିମିକିଆ ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ଆଇଛି तेरे सोने ଆଜ୍ଞା अच्छा सिए तो चिकिमिकिया साड़ी पिंधिची अच्छा तू कहीं एंती आंगुठी मोड़ा मोड़ी ड्यास ଆଉ ସମ୍ଭାଳିକି ରହି ହଉନାହିଁ ଆଜ୍ଞା ଆଉ ସମ୍ଭାଳିକି ରହି ହଉନାହିଁ संभाली पारुना ନାଇଁ ଆଜ୍ଞା ये तो माई की ना ନାଇଁ ମ ଆଜ୍ଞା ମୁଁ मारी भी जापड़े तप तप एमिति कहू ଟିକେ ରହୁଛି ଆଜ୍ଞା ନାଳ ଅଂଶ तू नयागड़ पिलाटी ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତି ଆଜ୍ଞା नयागड़ पिला हिंदा तू एमिति हेई न ଆଜ୍ଞା ନୟାଗଡ଼ ଟୋକା ଆମେ ଚଢିଯିବୁ ଆଜ୍ଞା ଛାଡ଼ିବୁ ନାହିଁ बाघा नयागड़ ये बाघ ସେଇଆ ତ ଜାଣିଛନ୍ତି ଆଉ ଛାଡ଼ିବୁ ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଛାଡ଼ିବୁ ନାହିଁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା। କିରେ ସନେଇ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ତାକୁ ଟିକେ ପଚାରିଲୁ ହଁ ଆଜ୍ଞା ପଚାରୁଛି ହେଇଟି ହଁ ଆପଣ କିଏ ମୋ ଘରୁ କାହିଁକି ଆସିଛନ୍ତି ମଲା ଏ ମୋ ଘରେ ନା ପଶୁଣି ଚାଳ ବାଜିଲାନି ଆଚ୍ଛା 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 ଟିକେ ଦେଖିଲ ଚାରିପଟେ ବୁଲିକି ଦେଖିଲ ଏଇଟା ପରା ମୋ ଘର ଖାତେ ସେ କଣ ମୋ ଘର ଭିତରେ ପଶି କହୁଛି ଏଟା ତା ଘର ବୋଲି ତା ଘର କହୁଛି ଆଜ୍ଞା କିରେ ସାର୍ ସନେଇ ଆଜ୍ଞା ଇଏ ତ ସ୍ତ୍ରୀ ନୁହଁ ନାଇଁ ପରା କହିଲି ଇଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ନୁହଁ ନୁହଁ କି ନାଇଁ। ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କାମ କଲୁ ଆଜ୍ଞା। ସନେଇ ତାକୁ କହ ମା ଆଉ ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି କହୁଛି ଆଜ୍ଞା। ହଁ ରହିବ। ହେଇଟି ହଁ ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି ଆ ବାଡ଼ି ଖିଆ ହାଡ଼ି ବାଡ଼ି ଖିଆ ଟୋକା ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତ ଶୋଧୁଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି କାହିଁକି ଶୋଧିଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ କହିଲି ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି କେଡେ ସୁନ୍ଦରରେ କହିଦେଲୁ ରହିଯା ଆଜ୍ଞା ଦେଖେଇଲ ମାନେ କଣ ଦେଖିବୁ ତୁ ତାର ଆଜ୍ଞା ମୁହଁ ଦେଖିବି ସେଇଟା କଣ ସଜନ କିଛି ମନେ ରହୁନାହିଁ ହେଇଟି ହଁ ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି ମଲା ମଲା ହେଲେ ମୁହଁ ଦେଖିବ ହଁ ସେଇ କଥାଟା ସଳକେ ସେତେବେଳୁ କହୁନା ମୁଁ ତମକୁ କେତେବେଳୁ ଦେଖେଇ ସାରିଲିଣି ଟିକେ ଟେକିଦେଲ ମୁଁ ଦେଖିଦେବି ଆରେ ମୁଁ ବି ଟିକେ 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 ଦେଖିଲ ଦେଖ ଦେଖ ମଲା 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 ଇଲୋ ସେଇ ମୁହଁ ତ ଇଲୋ ମୋ ଖାଲି ବାପା ତ ଏଇଠି ଖାଲି ବାପା ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲଣି ବା ଆଲୋ ମୁଁ ତ 4 ଘଣ୍ଟା ହେଲା ଆସିଲି ଗାଁର ଏକର ମୁଣ୍ଡରୁ ବୋଲେ ସେକର ମୁଣ୍ଡ ସବୁଆଡେ ତତେ ଖୋଜି ସାଇଲିଣି ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ଏଇଠି ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ଆଗ ଗୋଟେ ଡିଆଟେ ମାରି ଦଉଛି ହଉ ହେଲା ହେଲା କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ସତ କହିବି ନା ମିଛ କହିବି ନାଇଁ ସତ କହ ହଁ ମୁଁ ନୁହଁ କାଲି ରାମଚନ୍ଦ୍ର ରଚା ହଉଥିଲେ ମତେ ଏକୁଟିଆ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଥିଲେ ମୁଁ ଯାଇଥିଲି ପରା ଯାଇଥିଲୁ ହଁ ପରା ଇଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ସବୁ କଣ କହୁଛନ୍ତି ତୁ କୁଆଡେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲୁ କଣ କୋଉ ବାଡି ମୋ ଆଗରେ କଣ ମୁଁ ଶାନ୍ତ ମାନଙ୍କୁ ଶୋଧୁଛୁ ନାଇଁ ସୁଧିବିନି ତ ଆଚ୍ଛା କୋଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ରଲୋକଟା କହିଲା ମୁଁ ଧରମଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ମତେ ଟିକେ ଦେଖେଇଦେଲ ଦେଖେଇଦେବି ହଁ ଦେଖେଇ ଦିଅ ଦେଖେଇ ଦଉଛି ଦେଖେ ଯୋଉ ମଉସା ବସିଛନ୍ତି ଚଷମା ପିନ୍ଧି ଏ ଯୋଉ ଫାଡିଆ ମଉସା ହଁ ମଉସା ଏଇ ନମସ୍କାର ମଉସା ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ସତ କହିବ ମଉସା କହୁନ କଣ ହସୁଛ ବା ମୁଁ ତମ ହସ ଦେଖିଛି କହ ମୁଁ ଯାଇଥିଲି ସିନେମା ଦେଖି ଖାଲି ହେଇଠି ପୁରା ହଁ କଲେ ଦେଖ ଯାଇଥିଲି ସେ କିଛି କହୁନାହାନ୍ତି ଖାଲି ବାବା ମଉସା ମତେ ଦେଖିଲା ବେଳକୁ କହୁଛ ହଁ ଇଏ ଦେଖିଲା ବେଳକୁ ତାକୁ ନାହିଁ କରୁଛ ତାକୁ ଦେଖି ନାଳେ ଯାଉଛ ବୋଧେ ଆଉ ମଲା ଖାଲି ବାବା ଏ ଗାଁରେ ଗୋଟେ ମଉସା ଅଛନ୍ତି ତମକୁ ତ ସମସ୍ତେ କହିଛନ୍ତି ଆଉ ଦେଖି ତାକୁ ଦେଖେଇଲ ଏଇ ଦେଖ ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି ଏଠି ଗାମୁଛା ପକେଇ ଏଇ ଯୋଉ ନଡିଆ ମଉସା ଏ ମଉସାକୁ ତ ମୁଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଛି ଆଉ ମଉସା ସତ କହିବ ମଉସା ତମକୁ ମାଉସୀ ରାଣ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ବାଡ଼ିଖିଆକୁ ବାଉଆ କନମୂଳିଆ ଚପଡ଼ା ଦେବି ବାଡ଼ିଖିଆ ପାଟି ପଟେ ପାଣି ପିବୁ ମିଛ କହୁଛି ତୁ ସତ କହୁଛୁ ହେଲେ ମାଉସୀକୁ ପଚାର ଏଠି ହସ ପଚାର। ମାଉସୀ ଏଇଲୋ ମାଉସୀ ତୁ ହସି ନା ଜମା ମାଉସୀ ବାଡ଼ି ପକେଇବ ଦେଖୁନୁ ଠେଙ୍ଗା ଧରିଛି ମାଉସୀ ସତ ହଉ କି ମିଛ ହଉ ହଁ କରିଦେ ମୁଁ ଯାଇନି ବୋଲି ମାଉସୀ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଦେଖ ଖାଲି ବାବା ମନା କଲେ ବା ହଁ କଲେଣି ଆଚ୍ଛା ଖାଲି ବାପା ଏଇ ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଁଛି ଖାଲି ବାପା ମୁଁ ଯାଇଥିଲି ଏଇ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଚା ହଉଥିଲେ ଯେ ଦେଖିବାକୁ ରଜା ହଉଥିଲେ ଦେଖିବାକୁ ହଁ ପରା ଏ ଶୁଣ ଶୁଣ ଲୋ ଦୋ ଚାରି ନାରୀ ଲୋଡା ନାହିଁ ମୋର ତ ପରି ନାରୀ ରଜ କିଲୋ କାଲୋ ରଜ କିଲୋ ଶୀଘ୍ର ଯାଅ ମୋ ଘରୁ ବାହାରି ରଜ କିଲୋ ବାପା ତମେ କାଇଁ ମତେ ମାଇଲ ମୁଁ ତତେ ବାଡଉ ନଥିଲି ଆଉ ଗେଲା କରୁଥିଲି ଗେଲା କରିଥିଲ ଆଠୁ ପରା ବଢିଆ ଜିନିଷ ମତେ ଆଇଛି କିଏ କରିଦେଲୁ କରିଦେବି ଆରେ କର ନା ବେଶୀ ଚାତର ମୁହଁ ଭାଙ୍ଗି ଦେବି ତବରା ତର ରଜ କରି ଆରେ ରଜ କରି ମୁହଁ ଚୁପାଟି ବନ୍ଦ କର ବାଡ଼ି ଖିଆରେ
ଏମିତି ବାଡିଆ ବାଡି ହେଲେ ଫଟାଫଟି ହବ। ତତେ ବାଡି ନଥାନ୍ତେ ଆମକୁ ଗେଲ କରିଥାନ୍ତି। କଣ? ଆଲୋ ଏଠି ଛୁଆ ଆଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କିଏ? ମଲା ବାଡି ଖିଆ ମୁଁ ତମ ଗାଁ ସେବା କରୁନି ତୋର ଆଉ ଗୋଟେ ଭାଇ ଅଛି ବୋଧେ ଆସିକି ତମ ଗାଁ ସେବା କରୁଛି। ଗାଁ ସେବା ତୁ କରିଥିଲୁ? ଆଚ୍ଛା ଖାଲି ବାପା ହଁ? ସତ କହିବ ହଁ? ଏ ଗାଁରେ କାହା ସେବା ହେଇନି ମତେ ସତ କହିବ। ଗାଁ ସେବା ହେଇନି? ହଁ। ଆଲୋ ଦଳେ ଏଇ ଦଳ ବେହେରା ପ୍ରଧାନ ସାମନ୍ତ ଜେନା ପାଇ କହିଲା ରଚକିଲୋ ଆଲୋ ରଚକିଲୋ ତାଙ୍କ ଲୁଗା ପଡିଥିଲା ପରା ରଚକିଲୋ। ଛଡେଇ ଦେବି ଖାଲି ବାପା ଖାଲି ବାପା ତତେ ଆଉ କହିବି ତୁ ବାଡି ଖିଆ ଶୁଣ ଚାରିଟା ନା ମତେ ଏମିତି ଶୋଧି ପାରିଲୁ? କଣ ମତେ ଏମିତି ଶୋଧି ପାରିଲୁ? ନା ନା ମୁଁ ତମକୁ ଶୋଧି ପାରେ ତମେ ହଉଛ ମୋର ସ୍ୱାମୀ ମୋର ଇହ କାଳ କାଳର ଦେବତା ମୁଁ ତମକୁ ଶୋଧି ପାରେ ତମକୁ ଶୋଧି ପାରେନି। ଆଉ କଣ କରୁଛୁ? ଖାଲି ବାପା ସତ କହିବ ଏ ଗାଁରେ କା ଲୁଗାପଟା ପଡିଥିଲା ଆଉ କା ସେବା ହେଇନି? ଦେଖେଇ ଦଉଛି ଦେଖେଇଲ ବ୍ୟସ୍ତ ହନି। ଦେଖା ଦେଖା ତମେ ବେଗି ଦେଖା ଦେଖା କୋଉଟା ଏଇ ଯୋଉ ଭାଇ ବଇଛନ୍ତି କୋଉଟା ଏଇ ଯୋଉ ଭାଇ ବଇଛନ୍ତି ଚତୁର୍ମାସିଆ ତାଙ୍କର ଜମା ହେଇନି ସେ କହୁଛନ୍ତି। ଇଲୋ ଭାଇ ସତ କହିବ ତମର ଗାଁରେ ଲୁଗାପଟା ମୁଁ ସେବା କରିନି କରିନି ଏଇନା ହସୁଛ କାହିଁକି ତମେ ଯଦି ସତ କହୁଛ ହସୁଛ କାହିଁକି? ଖାଲି ବାପା ସେ ମିଛ କହୁଛନ୍ତି। ସେ ମିଛ ହଁ କହୁଛନ୍ତି। ଏ ମଉସାକୁ ପଚାରୁନ ଏପଟେ ପଚାରୁନୁ। ମଉସା ନଡ଼ିଆ ମଉସା ଇଲୋ ମଉସା ସତ କହିବ ମଉସା ମୁଁ ତମ ସେବା କରିନି କରିଛି ନା ଦେଖିଲ ସତ କହିବ। କିଏ ମଉସା ଏଇ ନା କହୁଥିଲ ହେଇ ନାହିଁ ବୋଲି ଇଏ କଣ କେମିତି ଟିକେ କଣ ହେଇକି ପଚାରିଦେଲେ ନା ହଁ କଲେଣି? ବାରିକା ଦି ପଟିଆ ବାରିକା ମତେ ହଁ କହୁଛି ତମକୁ ନାଇଁ କହୁଛି ତାକୁ ପଚାରିବାନି ଏପଟେ ମାଉସୀ ବଇଛି ପଚାରିବା। ମାଉସୀ ତୁ ହସିଲ ମାଉସୀ ତୁ ହସିଦେଲେ ମୋର କଣ ହେଇଯାଉଛି ଇଲୋ ମାଉସୀ ସତ କହିବ ମାଉସୀ ଏ ଗାଁ ସେବା ମୁଁ କରିନି କରିଛି ନା ବାରିକା ତୁ ବାରିଆ ଖାଇକି ମରିଯିବୁ ମୋଠୁ ଆଜି। କଣ ତୁ ମତେ ବାଡେଇବୁ? ତୁ ମତେ ବାଡେଇବୁ? अरे माँ तो जन्म दिला तुली साड़ी तंटी नची पीला रच करे आरे रच करे तू तो न मलु खाई कोचिला बाड़ी बारिका गोटे दिखी बाड़ेले गोटे जगह देखौछि बाजू बाजू तमे कबे यारे आड़े देखिलो बाजला जोरिया की बाजी गला बाजू तमे कबे मोटे मोटे बाड़ू तमे आ गोटे पटे कबे मते देखौछ बाजू गला मु करिबी बाजू कौन आउ गोटे फोटो मु तो देखौथिनी बारिया बाड़ी रे जुआडे बाजला ते दोष धरंती ने खाली हां दोष मु धरिबि नै होयनि तो चोपाटी की छड़ाइबि देखिबि चोपा छुईबा कबी तू तो काली जाइथिलु रामचंद्र रजा होतिले देखिया को ये 6 मास हैला गां सेवा कबे करथि संभासीला तमु के कहिला खाली बाबा गां लोक समस्त कहउचंदी ए बाड़िया नड़िया मौसा कहतबा ए श्रेणी रा खाली बाबा सत कहबी ना मिछ कहबी नहीं सत कह मु तो तुमको सदाबेले सत कहगे कहलु 6 मास होला नुह मु टिके बाप घर आड़ी जाइथिली बाप घर जाइथिलु हां बरा सत कहउचु सत बरा आ जदी बाप घर गलु बासी से जो जाए कि पा रहिलु रचकिलो आलो रचकिलो एई साही टाका हूं पाइलु रचकिलो बाड़ानी सत कथा कहि दउची बाड़ानी सत कहि दउची तबे जदी बाड़ी परिबो सत कहिबी नहीं बाड़ी भी नहीं कोन सत को नहीं सत हैला कहबी ना कहबी नहीं कई को सत हैला तमे गला कलिकता मो भल मत कथा किए बुझिबो नाइ नाइ किए बुझिबो सेइति भाई मो गोटे धर्म भाई करि चारिटा गोटे धर्म भाई करथिलु हां पैरा टिके तो धर्म भाई की डाकी देखि डाकिबी तमे ताको देखिबो एइटी देखो एइटी हैं भलो चिकनिया धर्म भाई टिके पाइछु आ कोन अच्छा भाई पळेले सिए पळेले एइटी गोटे भाई होइछ औरी एइ जो चतुर्मासिया कुत्ती नाके जो मुह कनी आ भलो भाई तू पाइछु आ कोन अच्छा भाई तमे ताकू दउदिला ना से तमकू दउदिला के काहाकू दउदिला मते रे कहिदेला एला डरू चंदी मु कहि देछि सिए नो मते दउथिले सी साड़ी चूड़ी परा मते देले मु नथिला आले तमे भलो दियानिया हाउछ आ कोन तमे जानि त खाली बाबा से को जाइथिले कुआ जाइथिले रो ताको कहिथिले को जिबाक जानि छ कुआडे आ मोहर धर्म भाई जाइथिला टाटा नगर सेही रच करी आरे रच करी साड़ी देइतिला मोर पाई बारी
କହିଲେ ହବ ଯୁଆଡେ ବାଜିଲା जोड़े जोड़े बाजिला अरे धर्म भाई संगे गलु दिन को कही 2 दिन रहिलु रज किलो आलो रज किलो मोर जाति कूले निंदा देलु रज किलो हाँ हाँ ना पिला जहाँ कहती बा कौन चारिटा चारटा देखिन छोड़िल कौन कौन मो धरम भाई संगे चलीगली बोली मो सती गली नहीं तू सती वृंदावती मो बापा घर चलीगली बोली मो जोचरी तू गली सती चौरा परा कह हाँ अच्छा ठीक भाबिल कौन भाबी ए रामचंद्र कथा बा आलो रामचंद्र कथा मु कौन भाबी कौन रामचंद्र कथा मु कौन भाबी अरे राम रावण मारिले सेही सीता को संगते आनिले रज करे अरे रज करे दिले असती कही नदी आलो रामचंद्र कथा मत कहू अब रामिया भंडारी कथा कहबी आलो राम तटई रजा रजा बोली ताकू नाही लो लज्जा रज किलो आलो रज किलो साइड ची दो चारी भाई जा रज किलो ए समय रे राजा रामचंद्र नगर बुली जाए धीरे राजा राजा की कही लगतिले ता तनारे सुनिले भावते बनाने राजा धर्म सिंह गोरा चला तेरे नंदिनी तेरे प्रिया बड़िया फटिगला बहुगुडी गला आज तोर भल भल पाट देखी सब फटई देबी मो भलो भलो पाठ फटाई दे बनालो हां सତରେ फटाई सब दे सब फटई देबी रे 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 तमे भलो भलो पाठ फटानी मुई भूल मागुची तुमको आउ दिन को पेन जीबू नाय आउ जिबिनी जहा लाला बे चाले मुसर ना जा हैला पछके हेले मु तम संगे जिबी ना मु तम संगे जिबिनी आलो एमिति रागिले हबो मु रागी थी तम उपरे एमिति रागिले हबो आउ केमिति हबो बा आलो नबीना बसी मो सुना कळसी चंद्रमुखी गळामाळी आलो नबीना बसी मो सुना कळसी चंद्रमुखी गळामाळी आलो स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी ए स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी आउ दोष न धर सुंदरी दोष न धर सुंदरी धरबिनी तमे बाड़ीले बोली मु तम दस धरबिनी कारण मु तमको तमे मते गोटे बारे बाड़ीले मु तमको चार चपारे बाड़ी दउची कहला मु तम दस धरबिनी हेले काली बापा तमे जाइतिलो कलिकता मु बे कोन आड़ी तमे सत्य कह ये कुल्लू कुदार के जान नहीं आउ ये कटक रु आंची आइला वाले बाटर पहिला तो आनी जाई कोन आड़ी देखि सत्य कह ये काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल सस्तारे मिलाणी जी तो पाई घोड़ार बाळ सेटा मुको करबी खाली बाबा मोर देखुन एटी केते अछि ये तोर दिले कोला ये घोड़ा वाला तो गोड़रे बांध नहीं अंटारे बांध देउ जे ये टोका मन को नजर आउ पड़िबो नहीं अच्छा अच्छा खाली बापा तमे मते कलिकता बुले नबा ये कुलुकुता तते बुलेया को नहीं थांदी जे पाखेर तो पैसा पतर किछि नहीं तते नेबी केमिति पैसा पता नहीं माला बाड़ी क्या गरीब बाड़ी नहीं नहीं सुने सुने खाली बापा तुम पाखे पैसा पता नहीं मु जाइले मु तले धरम भाई संगे जाउ बुली के आसबिरी पुणी से धन भाई कते कहबी
ଆଉ କେହି ଯିବି ମୁଁ गोटे काम करबा कोन आज जो शांतकर काम होची तांकठु दान दक्षिणा नबा लुगा लुंगी नबा तापर जाकी कोलुकुता जी हो ताले खाली बाबा तमे माग बेगी जिबा कर नहीं तू मागी मु मागिबी मु तो सब करबी तमे काई अछबा किछ ना रागनी मु मागुची लुगा खंडियाणी दिया को शांति ता संगे दक्षिणा दिया लुगा खंडियाणी दिया को शांति ता संगे दक्षिणा दिया बारमा सखिला सेवा करुआछु शून्य घास नबी राखो शांति लुगा खंडियाणी दिया लुंगी खंडी तांको दिया को संगति ता संगे गामुचा दिया लुंगी खंडी तांको दिया को संगति ता संगे गामुचा दिया तुम सेठी घर पुआ को संगति लुंगी खंडी तांको दिया तू जमा व्यस्त हम शांत हमर भारी बढ़िया ये एते भोजी भात कले साई पड़िसा बांटिले आम धोपा धोपड़ी को मनमुना करबे जम्मा नहीं अतिथि भोजी बात काल साई पड़े सबंटिला किते भोजी बात काल साई पड़े सबंटिला नदी बाबू तुम्हें मने भाभी लगे आनंद पुनी रनु गाय आनंद परगा मुझा आनंद पुनी रनु गाय आनंद परगा मुझा नगानी बचती लुगा नकरी को तुम सेवा तू व्यस्त हन शांत आनी के आउछ हाँ हेले खाली बाबा तुमको गोटे कथा कहबी मु तुम संगे कलिकता जीवी जे तुम पूरा बुढ़ा हेलानी कौन? तुम मते केति लेके जीवा मु बुढ़ा रेणी आउ ससुर को भेंटिया टोकाटा मते कहछि ना मु बुढ़ा रेणी मोला तुम कोडे टोकाबा आलो लंका सुकी गले को राग कमी जीवो की तू को लंका की लंका ठुबी अधिका लंका टू भी अधिका कोन दिके टिके कहलो खाली बाबा कहला बुढ़ा माने हेले गातुआ गोखोर जाकी जुकी सोई थिबे सफा जने जाकी जुकी सोई थिबे आ जस्मिन के लर टोपे पड़ी गल राती सारा हिला खाली बाबा मु जाइली हिला खाली बाबा तमे मते टिके कलिकता बुलेई नबा कलिकता बुलिया को जिबुटी हां पैरा हां पैरा आ कलिकता तते बुलेई नेबी सदा
ये बुली बुली देखिबू ଆଉ ହାବୁଡ଼ା ପୋଲକୁ ଦେଖିଲେ ଧନ ଚମକି ଯିବୁ কলিকতা ততে বুলেই নেবি বুলি দেখিবু হাবুড়া পোলକୁ ଦେଖିଲେ ধন চমকি ଯିବୁ বসাই দেবী মো প্রাণ সহি কলিকতা রসগোল্লাକୁ খাই হইবু